एक बार बोल तो दिया करो। राम राम। रुक रुक अच्छा लगा है बताओ और अरे पवन बड़े अरे छोड़ छोड़ अरे ई का करे लगले स्टेट बोर्डे अरे कुछ नहीं के लागल अरे छोड़ छोड़ ए काका कुछ लागल थोड़े छोड़ावत रहनी ई तो कटहर देखत आ कटहर अरे साला मारम साले की ई कटहर कैसे देखेगा रे वो शरीर है कि कटहर है ए काका इन करे गानवा में तो यही गानवा में तो आइल रहे जोन गानवा ई लोग कइले बा वही में तो बा कि कमर ककरी से भइल काटहरवा गलिया लागिला जैसे टमाटरवा गलिया लागिला जैसे अच्छा टॉप कहतानी कि साला ई कमर बार बार काहे एकर टच करता आ ताले भोजपुरी में हंगामा हो गई कटहर खोजता। हाँ ये काका ये मस्ती मजाक वाला वीडियो हो और एकरा के सब केहू दिल पर लेता ये सब ठीक नहीं खे। हाँ ये बाबू पवन सिंह तो सही में मस्ती मजाक करेला लेकिन साला इहो तनी ओभरे हो जाला मार ले हो ये काका। हाँ हाँ हमरो बुझाता कि साला ई मारिए के चढ़ल बा स्टेज पर। अच्छा जाए दो बाबू यही के तो जमाना है पब्लिक कहेला कि जे चर्चा में ना रही ओकर पर्चा फाड़ के फेंक दिहल जाए यही से एकदम चर्चा में रहता। इहो हीरोइनिया तो स्टारे नु हो गई।